हलवा मैं बना आज सूजी हलवा और बैटर तेने आपने तुम्हारे साथ शेयर करूँ घी दे पहले काजू और किशमिश ला भाजे लो घी दे सूजी ला फिर भाजे लो चीनी खान दे दूँ थोड़ा चीनी खान दे भाजी लो सूजी ला सबटा ना दे दूँ আস্তে আস্তে এরকম তেল ছড়ে দেয় মানে ঘিগান ছড়ে দেয় বাড়ি আছে কম করে ভাজে দেবো তৈয়ার হয়ে গেল সুজির হলুয়া বানায় দেখবেন এরকম মজা করবে